तेहा का करत हस मामा जी? एदे ल काटना हे भांची। ए काम ला मैं कर लेथों मामा जी, जा ते दूसरा काम ला कर ले। तो काम ला ते कर डरे भांची? हाँ। तो अच्छा बात हे। देख भांची। हाँ। इहाँ ला काटना हे ना, एदे? हाँ। इहाँ ला काटना हे। हाँ। ठीक? हाँ मामा जी। हाँ, मैं जात हूँ। हाँ, दे मामा जी। चल रे भइया, मोर काम ला भांची करत हवय, अउ मोर काम एक कन ओरवत हो गे। मतलब जल्दी ना? जाके देखना चाही, भांची ह अब डंडा ल काट डरे होही। ए, काट डरे मामा जी। मैं तोला डंडा ल काटे ल कहे रहेंव दाई, ए टेप ला काटे बर नइ कहे रहेंव।